भैया राजकिशोर के देन हो कि आज जहाँ जाता नहीं अच्छा नाम होता, सेवा होता। प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलो, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना। बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे नवा नवा। विश्वकर्मा के नाम प्रेमावा से बोलो हे नवा। बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे नवा नवा। बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलो, प्रेमावा से बोलना, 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 प्रेमावा से बोलो, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, बोला बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे नवा नवा। बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे नवा नवा। बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलो, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलो, प्रेमावा से बोलना, प्रेमावा से बोलना, बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे नवा नवा। बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे नवा नवा। बाबा विश्वकर्मा जी के नाम प्रेमावा से बोलो हे नवा नवा। बोलो भाई बोलो सत्य फिर रामचंद्र की जय जय। अब